अस्सलामुअलैकुम दोस्तों। ड्रामा सीरियल ज़हर ज़िंदगी जंहिंजी नई अचण वारी एपिसोड में छा थियण वारो आहे तफ़सीली ॻाल्हि ॿोल शुरू करण खां पहिरियां जेकॾहिं मुंहिंजे हिन यूट्यूब चैनल ते नवां आहियो त मेरे जवानी यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे ऐं घंटी बटन ऑल कंदा। तो रस हाकिम खान ऐं रिस कमाल खान फ़ैसिले में रिस गफ़ार खान खे मारण जी पूरी प्लानिंग ठाहे छॾींदा, पर उते रिस गफ़ार खान खे मारे कोन सघंदा ऐं रिस गफ़ार खान सां वरी ॿियो चाल खेॾींदा, उते रिस गफ़ार खान खे मारे छॾींदा। ऐं हाणे ओठो ऐं रबन गॾु थी चुका आहिनि। हाणे ॾींदा रिस कमाल खान ऐं रिस हाकिम खान खे टांडा ऐं हाणे उन्हनि खे कॾहिं बि माफ़ु कोन कंदा ऐं ओठो ॿ टे ॾींहंनि में रबन सां धोखो करे विझंदो ऐं रबन खे अलॻि करे छॾींदो। पोइ रबन ईंदो वारस जे तरफ़, पोइ रबन वारस जो साथ ॾींदो ऐं पोइ रबन सॼी हक़ीक़त वारस जे अॻियां बयानु कंदो। सॼी हक़ीक़त रबन वारस खे ॿुधाए छॾींदो ऐं हाणे रबन पंहिंजा होश टोड़े छॾींदो, छो जो रिस गफ़ार खान खे हू मारे छॾींदा ऐं रबन हाणे उन्हनि जो प्लान कंदो ऐं हिकु ॻोठ जो रबन हाणे शी थींदो, मतिलबु हिकु हीरो थींदो। हाणे थींदो ड्रामा ज़हर ज़िंदगी में दमादम मस्त कंदड़। हाणे थींदा जहिड़ा वधीक वीडियो ॾिसण लाइ चैनल खे सब्सक्राइब ऐं वीडियो खे लाज़मी लाइक कंदा।